अरे का बतावंव गा, मैं हार खा गेंव टूरा के मारे। 40 गांव घूम डरेंव, कोनो ल मोटही हे, कोनो ल पातर हे, कोनो ल रगड़ी हे, कोनो ल ऊंच हे कहिके रिजेक्ट कर देथे। परेशान हंव, मोर बुद्धि काम नइ करत हे एखर मारे भाई। मैं बतात हंव भाटो, ये दे पान ठेला में रुक जाथन, तहां गोठियाबो। ले जी, दू ठा पान बना, 120 चौवन चटनी के मामला हे जी। अउ तोर का पान रही भांचा? अरे नहीं गा, मैं कुछु नइ खांव। ले त झन खा। मैं कहत रहेंव भाटो, भांचा के राज बरस ले देखवा लेतेन, पंडित कोन दिशा मिलही तेला बता देतिस। त कोन गांव के पंडित हे निपोर, बताय नइ हस। ए दे रद्दा म परही भाटो, ओखर गांव ह कारे सरता हे, लगे हाथ ओखर हाथ ला देखवा लेथन। अरे अब तो कोनो गांव नइ जावन गा, मैं तुंहर संग का करहूं, हमन घर जावत हन। बनेच कहत हे। अउ तोला का लकर इच्छा हे साले, घर जाके लकर लकर करत हस। ए दे कारे सरक महाराज में तोर हाथ भर ला थोकन देखवा लेन, त संगे म चल देबो। अरे मैं तुंहर संग का करे जाहूं गा? ए दे मोर हाथ सुघर हे, तुमन देखवावा अपन हाथ ला। मैं अपन थोथना ल देखवाय ल जाहूं साले, सगरी सनी गिरहत तोर में चप्पल घिसा के टूरी खोजत खोजत चलबे। पूरा मोला पानी में बोरवाही रे महाराज में लेके। तोर मुहरा ला देख के जान रहेंव बाबू, तैं भारी चालू हस कहिके। ले जा, सगई के बाद मिठाई धर के आबे। ले चल बेटा। ले महाराज, मोरो बाबू के हाथ ला देख, एखर ऊपर कोन राहु मंडरावत हे, एला कोनो टूरी पसंदे नइ आवत हे। ले बाबू, हाथ ला लमा। अउ सुघर बइठ के लमा न दे तइसे। एखर बर लड़की खोज खोज के मैं परेशान हंव महाराज, एतका लड़की देखाय हंव, पसंदे नइ आवत हे। एखर हाथ ला देख के बता दे महाराज, एला कोन डहर लड़की मिलही तेन। देखा बाबू, तोर हाथ ला लमा। एकर हाथ के रेखा में एकदम साफ दिखत हे। हाँ, हाँ महाराज, का दिखत हे? मैं बताय हंव न भाटो, दिशा बताथे कहिके, उही ल बताय हे। अरे, जानबूझ के कोनो लड़की ल पसंद नइ करत हे। पांच झन टूरी मन संग एकर पहिली चक्कर चलत हे अउ 2:30 बजे रात के एक झन टूरी ल धर के आज भगइया हे। कइसे पलट के का रे? आसो के सगरी ओन्हारी के पइसा ला तोर बर टूरी खोजे म सिरवा देंव, त पांच पांच झन टूरी घुमावत हस साले सनिचरहा। मैं तोला पहिली कहे रहेंव का बिसाहू के टूरी ल मोर बर बिहा दे कहिके। साले हमन ददा पुरखा मनपसंद बिहाव नइ करे हन, तैं मनपसंद बिहाव करबे बे। निपोर के भांचा। ए सौरभ, रोक तो, रोक तो, रोक तो। ए दे तो, यह ऑटो बिकाऊ हे, लेने हे तू संपर्क करे कहत भैया, फेर ओतेक दुरिहा का करे बिलासपुर जाबो, एही में ले लेथन, लकठा परोस म सस्ता मस्त मिल जाही त। हाँ, ले ना, चल। सारा चोर मोला काट देखे, चप्पल ला देख ना। ए गुड्डू, दे ऑटो वाले के घर कहाँ हे अउ काय नाव हे? जेन दुवारी में ओखर ऑटो खड़े उही त रही ओखर घर गा, राजा नाव हे। कइसे? इहाँ के लइका साले मन बहुत मुँह बाढ़ हे। ऑटो ले बर ताय। ओ दे निकल गे राजा भैया, जावा। क्षमता हे तुंहर ऑटो लेके। कइसे बेचत हो का ऑटो ला? अरे हाँ, बेचत तो हन, चलइया नइ हे तेखर ताय। मोर छोटे भाई चलात रिहिस तेनो आने धंधा धर लिस। नाम म मोर हे, चलाथे ओह। अउ मोला चला रहतिस त नइ बेचतेन गा। फेर का करबे, बेचे ल परत हे। का मॉडल के गाड़ी हे? अरे 19 मॉडल ताय, 7 साल चले हे। अरे एक नंबर हे गाड़ी ह, इंजन ला तो लेकर देखे ल नइ लगय। अइसे का रेट म बेचत हे? 3.5 लाख म बेचत हन। 3.5 लाख जादा नइ कहत हे? 3.5 लाख जादा नइ होवत हे, पुराना गाड़ी हे, 19 मॉडल, 2.5 लाख देबो। कइसे जी? हाँ जी। अरे ओतका म कहाँ पोसाही गा? एक हत्थी चले हे गाड़ी का, तो जादा नइ चले हे। अरे 5 साल ले तोला देखे नइ लगे, नवा इंजन हे। अरे तभो 3.5 लाख ह जादा होवत हे, 2.5 लाख देबो। ले न तोर न मोर, 3 लाख रुपया देबे, नाम ट्रांसफर घलो मैं करवा के दे दूँ। अब एखर ले 1 रुपया पइसा कम नइ होय भाई। कइसे? 3 लाख तो कहत हे, शोरूम म 5-5 लाख रुपया रेट चलत हे, अउ बने नाम म ट्रांसफर करके घलो देबो कहत हे। हाँ, ठीक तो हवय। ले 3 लाख म डील डन। अरे बात होइस गा। अरे का बात होइस हे गा? कतका कहिथे भैया, तैं मोला बता ना, का बात हे तेला, तैं मोला बता। अरे हमन तो 2.5 लाख कहत रहेन तो भाई। ये कहाँ जानही गा बिचारा, नइ चलाय त, मैं चलाथंव त मैं ह जानथंव। तैं 2.5 लाख कहिथस, चल दिया तेरे को 2.5 लाख में डील डन। हाँ, हाँ, डन। ए ले 2.5 लाख पकड़। जाने भैया, अइसे बेचथे गा। काय होगे गा? साले 3 लाख म बेचा गे रिहिस, तेला तैं 2.5 लाख म फाइनल कर दे। पहिली नइ बताते गा। साले आके धरा रपटी डील करत हे, जो पहिली नइ बताते कहिथस।